जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 9 बज गे हवय अउ मैं जाथव छत ऊपर। इतका धूप म छत ऊपर जाथव मैं। त पापा चल दे छत ऊपर अउ अम्मा भी आवत हे ओती बर, दरवाजा बंद करे गे हवय। त पापा ह सरसों जो बाड़ी ले काट के लाए रहे ना, ओला सुखोरे हे छत ऊपर, त ओइला अभी कूटत हवय। त चला दिखात हव मैं आप मन ला। त एदे मैं आ गेंव। अउ पापा एदे धूप म बइठ के देखा कूटत हे एदे सरसों ला। बारी में लगे रहिथे तो सरसों ला कूटत हे। का करबो एला? एला ना चटनी वगैरह बनाथे ना। हाँ। अचार डालथे, जैसे नींबू के हो चाहे आमा वगैरह के, तो वही में डाले के काम आथे। हर साल तो निकल जाथे ना इतके कन? हाँ, हर साल निकल जाथे। सब्जी वगैरह भी एकर उपयोग करथे ना, मसाला वसाला। हाँ। ये दे इतका कन ला कूट डरे, अब इतका ह बचे हे। अम्मा बर भी ये दे डंडा लेके आए झर्राही कहिके। त ओ दे अम्मा आवत हे धीरे धीरे। अब एती बर रखा हे, लात हे का? त एदे रखा हे खेड़हा के बीजा, सुखोय रिहिस एला। एहू ल रमंज के फेर रखही। एदे अम्मा लेके आहे सुपा ला पछीन के रखे बर। संगवारी हो, मैं फेर जाथव नीचे, बहरी ले लाए अम्मा, त ओला लेके आहूँ मैं ह बहरे बर, बाहर बाहर के उठाही सुपा म, एखर बर। लाइट भी भुला गे बंद करे बस। चला फेर नीचे, ऊपर आहूँ ना नीचे ले, तब फेर लाइट ला बंद करहूँ। स्पेशली सुबह शाम लाइट ला जाके बंद करे ला अउ चालू करे ला पड़थे। छोटे बहरी ले लिए हव, एमा अच्छा भराही। त चला फेर चलथन। चघई उतरई एक्सरसाइज होगे बढ़िया। सीढ़ी मन भी गंदा होगे, बहरे के लाइक होगे हे। एहू मन ला बहरे ला पड़ही। अउ पहिली तो मैं ह लाइट ला बंद कर देथव। त एदे संगवारी हो, मैं आ गे हव नीचे। देखा त दी मन ला कैसे करत हे। पूरा कैसे कचरा बगरा बगरा दे, दुनों दुनों मिल के। एदे मामी, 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 इसको कौन फेंका? उठाओ जल्दी। कोलिया, आलू गुंडा। कौन फेंका? चिट्टू फेंका, उठाओ। फेंक लेथे, कौन फेंका कहाथे। चलो, मामी को भी बैठने दो। और ये सब कौन फेंका? गंदा कौन किया? झाड़ू लग गया था। झाड़ू? लग गया था। ओ नो, कौन फैला दिया सब? उठाओ चिट्टू, उठाओ, उठाओ सबको। नहीं उठाओगे? अब ये देख, फल्ली खात रहिस तुहर मामा। चल, हमू मन खा लेथन थोड़ा थोड़ा। चिट्टू, अब फल्ली खाओगे? हाँ, कैसे खाओगे? गुपुस गुपुस खाए तो होए दे, मुंह दिख रहा है गंदा। मामा, पानी लेके आना तो। मैं पानी पीऊंगा, पानी। हाँ, मामा लेके आ रहे। मामा, एक गिलास पानी लेके आना, चिट्टू भी पिएगा, मामी भी पिएगा। ओके? Okay. Okay. I love you बोल दो बेटा। I love you. जोर से। I love you. उठाओ ना, उसको उठाओ ना। क्या? इसको उठाओ ना, ये सब कौन गिरा दिया? का करत हे अम्मा? सरसों ला कूटत हे, झड़ावत हे। बारी हे के ना? Yes, yes. आई खा गे। अचार डाले काम आ जाही। खा गया, फेर निकालत हे, फेर खाबे। मैं कहाँ खाई थी, मैं तो चले गई थी। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए हवय, 4:30 हो गए हवय, और जस्ट अभी ऊपर गे रहे छत ऊपर, छत ऊपर नहीं, ऊपर वाले रूम में, और रील्स बना के आए हवय, तो ओला अपलोड करत रहे मैं इंस्टाग्राम में, और अपलोड करके अब मैं जात हूँ बाहर में। चिंटू और दुर्गा के मस्ती चलत हवय, आवाज आवत हे पर, तो चला चलथन अब। जाए से पहले दोनों बिस्तर ला ठीक कर देथव। तुहर मामा ला के मेर रख दी हेवय, कतको जतनबे लेकिन तुहर मामा जस के तस कर देथे। ए मेर रखा है ला। हो गे, रख दिया। अब यह खाली हो गे, बढ़िया मस्त। ए दिन दोनों झन के मस्ती चलत हेवय। ओ, बचाओ, बचाओ। अउ एती टीवी चलत हे, एमा गाना चलत हे टीवी मा। ये मेर के लाइट ला मैं जला देता हूँ। ओ नो, बचाओ चिट्टू को, दुर्गा ने क्या कर दिया? मुंडी में कैसे लगा दिया? ये देख, खुल गया। ओ नो दुर्गा, तुम क्या कर रही हो? मार तो बेटा दुर्गा। कैसे कर रही हो दुर्गा, बोल दे। चोट लग जाएगा चिट्टू को, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। नहीं, बंद नहीं करते, दरवाजा बंद नहीं करते, चोट लग जाता है साइड में। खांसी आत हला। तो चला, ये बर्तन ला पहले जमा लेथन। तो जम गे संगवारी हो बर्तन, छोटे छोटे ला, मतलब जितना स्टैंड में आथे उतना ला एमे लगा दिए हूँ। अब बाकी जो नहीं आए ओला वो नीचे में रख दिए हूँ, बड़े बड़े मन ला। अब चला टब ला भी बाहर में रख देथन। ये दे मन ए मेर आगे खेले बर। नहीं लेंगे भाजी। और मैं दे होरा लेके आ गया तिवरा के। हाँ, पूरा बाल में झड़ी तोर काला काला। मैं नहीं जानूँ। नहीं ना, क्या नहीं ना, क्या नहीं ना। ये रोवत हे भाई। हाँ, ये दे उतार दी बेटा, उतार दी, ये दे रख दी। मामी खाएगा ना? नहीं। पेट में बुबू कैसे कुटुक कुटुक काट देता है ना। जाओ दुर्गा सब्जी बेच रही, जाओ आप। वो तो गिर गया, दुर्गा बचाओ, दुर्गा को चोट लग गया। उठ जाओ दुर्गा, बोल, उठ जाओ दुर्गा। ए, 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 उठाथे चिट्टू दुर्गा ला। ए, उठ गया। बाय दुर्गा बोल दे। आप मार्केट जाओ सब्जी लेने। हाँ, thank you बेटा। क्या है इसमें? ओ नो, दादा, भगवान जी का सब ले आए हैं चिट्टू। जा मंदिर में रख के आना इसको। जा दुर्गा मंदिर में रख के आ, बोल। अरे संगवारी हो, पापा और तुम्हार मामा और चिंटू तीनों झन गे रहिसे बाजार और लेके आहे सब्जी। त का का हे मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हवं। त ये दे टमाटर हे और भिंडी हे और कोहड़ा हे, तीन चीज बस लाइस। और बाकी सब सामान तो हवच हे, सब्जी भी रखा हे, लौकी, भांटा वगैरह, त नहीं लाइसे। और चिंटू पहिने हे अपन नवा कपड़ा ला। दिखा दे बेटा, नया कपड़ा दिखाओ। ए दे चिंटू का नया कपड़ा। कौन लिया? कौन लिया नया कपड़ा? हाँ? ऐ, कौन लिया नया कपड़ा? जल्दी बता। संगवारी, मैं आ गया अंदर में सब्जी वाला जमाए बर फ्रिज में, ये साफ करे रहे हमारे फ्रिज में पूरा। अब चला सब्जी में जमा देता हूँ। तो सबसे पहले तो खट्टा म बनही ना, अब काबर के एखर बर दही लेके आहे, दे में दही, टमाटर हे फिर। तो चला मैं सब ला पहले जमा लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलहा। तो ये सब टमाटर डाल डाले, अब एला फिर से रख देथव। ये दे सब्जी मन हवय, अब बस भिंडी अउ बचे हे दे। एक रख देथव, ये कर। अब एला बंद कर देथन। ते दे संगवारी हो, तुहर मामी ह उखाड़त हे धनिया ला, फर लग गे हे। इतने कन बचे रहिस संगवारी हो, बहुत सारा होय रहिस, लेकिन बेंदरा मन के मारे नइ बाचिस हे। अउ मेथी तो फेर भई गे, सबे ल खा दिस उमन ह। अउ ए दे महानतम चिंटू आहे अउ दुर्गा भी हे। त संगवारी हो, मैं सब धनिया मन ला उखाड़ डले अउ उखाड़ के घर पहुँचा के आ गे हव। अम्मा बैठ के अपन सब ला निकालही अलग-अलग, साफ करही। और पूरा बेंदरा मन के मारे तो मेथी नइ बचिस, और धनिया भी सुखा गिस, पानी पड़तिस तो बढ़िया हो रहितिस हरा भरा। और तुहर मामा निकालत हे एती बर आलू, वो दिन के आधा बच गिस हे थोड़ा से, तेला निकालत हे। और मैं बैठे हूँ, बैठे ला है मैं। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, मनीषा देवांगन के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहव। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।